नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी गुड न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव के आज जो कि एगो टीजर रिलीज किया गया, जो कि गाना के नाम बा अपनी तो जैसी तैसी, जो कि हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर। तो गाना आप लोग के सुने के मिली 27 तारीख के, जी हाँ 27 जनवरी के आप लोग के सुने के और देखे के मिली फुल्ली गाना फुल्ली वीडियो में। तो आप लोग के बता दी कि आप लोग के तो मालूम में बा कि खेसारी लाल यादव के गाना ही आवे वाला पोस्टर भी आप लोग देख ले बानी। तो आप लोग के गाना के बारे में बता दी कि गाना के खेसारी लाल यादव जी और शिल्पी राज गए बानी। आप लोग तो शिल्पी राज के जानत बानी, जो कि शिल्पी राज की भोजपुरी इंडस्ट्री में कुछ नाम कमाई ले बानी। तो आप लोग के बता दें कि खेसारी लाल यादव जी के और शिल्पी राज के पहला बेर जो कि एक साथ गाना आ रहा बा, वो अपनी तो जैसी तैसी गाना के नाम बा। टीजर में आप लोग तो देख ही ले बानी। अगर ना देख ले बानी तो आप लोग भी जाई हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर और देखिए और देख कर नीचे कमेंट बॉक्स में दाई। तो आप लोग बता दी कि आज सुबह सुबह खेसारी लाल यादव के वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब पर गाना आयल बा रजाई से जार नहीं जाता। गाना के नाम बा रजाई से जार नहीं जाता, जो कि खेसारी लाल यादव जी गले बानी। तो आप लोग भी जाकर वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब पर फुल्ली गाना सुन सकत बानी और देख भी सकत बानी। तो आप लोग नीचे कमेंट बॉक्स में सुनो के बताएंगे। तो आप लोग के तो बता दें कि खेसारी लाल यादव जी के और शिल्पी राज के पहली बेर गाना एक साथ आ रहा बा। वो गाना के बा नाम अपनी तो जैसी तैसी। तो टीजर तो आगे बाद जो कि हम भोजपुरी पर टीजर जाई देखिए और देख कर नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में अगले न्यूज के साथ।